मधु वाला कान के ले हे, मैं अभी तक पसंद ही नहीं कर पाए हूँ। क्या गुंडा बनेगा रे तू? संगवारी, आप मन एक अउ चीज बतात हूँ, चप्पल मोर टूट गे हे अउ चप्पल ला टूटे टूटे पहन के आत हूँ पूरा मेला। देखो खिलौना, मही डब्बा हरे हे। ओए! वापस रख उसे। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारा आज के एक नया व्लॉग वीडियो में, वो भी बहुत दिन बाद। काबर कि संगवारी हो, अभी मैं पॉलिटिकल्स वाली वीडियो बना रहे हूँ। कैसे लगथे आप मन कमेंट में जरूर बताओ। और आज के व्लॉग मैं 8 बजे से स्टार्ट करत हूँ, काबर कि आज संगवारी हो कहीं जाए के प्लान होहे, आप मन ला थंबनेल से पता ही चल गई कि हमन कहाँ जाने वाला है और कहाँ होवत हे, का का है वहाँ, आप मन ला व्लॉग में जरूर दिखाहूँ। तो बने रहो आप मन व्लॉग में। और अभी हमन का करत हन दिखात हूँ। अभी हमन रेडी नहीं होए संगवारी हो, रेडी होबर जात हन। और ये आगे हवे नया, कैसे फील होत हे जात हस त? फाइनली। पानी गिरे हे पूरा चोरो बोरो। हाँ संगवारी, चोरो बोरो होही, काबर कि सब झन चल रहे हे अउ हमन सिर्फ नहीं गे हवन, भिलाई वाले होके हमन अभी तक नहीं गे हन। तो फाइनली हमन भी जात हन। तो आप मन बने रहो व्लॉग में, आप मन ला पूरा दिखाबो, ठीक है, काहे कैसे हैं। संगवारी, फाइनली हमन रेडी हो चुके हवन। और कैसे लगे कमेंट में बताओ। ये अलवा जलवा हो गया ना, मम्मी भी जात है, मम्मी भी कान में जाओ ना मम्मी। तो अभी जस्ट जूता तो पहने, चप्पल तो पहने हो जात। कैसे स्कूटी पे आओ? देखथन ना। चल रे। चला के देखथों। गाड़ी जो नहीं चला पाऊँ, तैसे लगत है कि नहीं, एक बार ट्राई करके देखथों। काबर कि स्कूटी में जाबो तो जल्दी आ जाबो। अभी भी सिर्फ 8 बज चुके हैं, 10 तो बजे ही चे। ठीक है संगवारी, बने रहो व्लॉग में। संगवारी, फाइनली हमन पहुँच गए हन भिलाई, जहाँ हन हमन मेला में। देखो दूर से दिखात हूँ, अंधियार दिखत है। और बाकी यहाँ एरोप्लेन, एरोप्लेन ला दिखाऊँ संगवारी। संगवारी देखो एरोप्लेन बने मस्त। साइड है, देखो एरोप्लेन। देखो संगवारी हो क्या मस्त, मस्त लगा। अरे रुक ना, फोटो खिंचा रे। देखो संगवारी, फाइनली एंटर। ये देखो, कुछ इस प्रकार रहिस। यहाँ से हमन ह नीचे एती आ हवन। वाह मधु, मधु चूड़ी। हाँ, वो यार क्या क्या कलर है ना। संगवारी हो देखो, ट्रेंडिंग चूड़ी कहाँ दिखत हे, ये देखो। संगवारी हो, हमन देखो मेला में आ गए। गले के हार, नेकलेस, हमर भिलाई में मेला लगे हे, हमन आ हन देखो, सुंदर लगत हे। मम्मी यार देख तो पापा। माँ, मोबाइल कवर भी रखे हे संगवारी हो यहाँ। चल आई हैं देख। ये देखो संगवारी हो, हमन सबसे पहली कान के में ही आथन देखे बर। संगवारी हो देख सकते हो, यहाँ भी गेम है रे संगवारी हो यहाँ। बाकी मम्मी यहाँ देख ना, यहाँ बहुत सारा है। फाइनली सेल में आ चुके हैं, मस्त मस्त यहाँ हवे चीज। देखो, ये देखो पानी बॉटल का मम्मी है। देखो संगवारी कप के वैरायटी देखो कितना जबरदस्त है कप मन। मम्मी पता है ऐसे कप लेना चाहिए यार, मस्त लगथे ये सब कप है। ये देख तो सुंदर दिखत हे संगवारी, कैसे लगत कमेंट पे जरूर बताओ आप मन। ये देख खिलौना अपन बर मधु थाली। ये दे, ये ऐसे वाले एसेसरीज मन लेवे त मस्त लगथे यार। मम्मी, सबो ले लो। अबे कौन से कार्यक्रम बता दे, मामा वाला कि आमा वाला? ये का हरे रे? कचरा डाले संगवारी, देखो तो नानचुक कचरा डाले। मधु, वहाँ अंडा वगैरह रखे करे हो। मधु देख, ऐसे वाले चीज ठीक लगत है यार, बस 130 रुपये घरे। गेट में आपका बैग थैला चेक किया जा रहा है। ऐसे चीज ठीक है, कान वान के रखे बर अलग अलग वैरायटी। संगवारी हो, मैं बहुत मधु रे, चाबी अभी रखे बर एकदम सुंदर दिखे मम्मी, पता है, बट गल्ला संगवारी हो, और पापा बहुत पैसा जमा कर जिंदगी भर के लिए। ये दे मम्मी यार, डब्बा खोजत हूँ मैं। मोम दिया जलाने के लिए। देखो खिलौना, मही डब्बा हरे है, बाल्टी, अउ का का है रे? कढ़ाई वगैरह नहीं है संगवारी हो, देख गिलास। अच्छा रहता मम्मी ह दीवार में चिपकाए बर, लेकिन संगवारी हो देखा तो। ऐसा ला डब्बा ले 100 के संगवारी हो, माँ नहीं कहा थे। बाकी देख सकते हो, ये देखो। ये मड़ई के ये झूला सबसे ज्यादा फेमस रहिथे। और ये वाले झूला भी लगे हे, ये ब्रेक डाउन वाले वो साइड लगे हुए। ये देखो बच्चा मन के झूला वगैरह। हाँ, गुफा भी, हाँ, वाले गुफा भी। बाकी थी दाबेली वगैरह बनाथे। वो देखो संगवारी हो, ब्रेक डाउन, ब्रेक डांस वाले झूला मजा ही अलग रहा। हाँ, तो स्विमिंग पूल संगवारी। मधु वाले कान के ले हे, मैं अभी तक पसंद ही नहीं कर पा हूँ। स्विमिंग पूल ला देखो संगवारी हो, लइका मन। और बाकी इतनी झूला वगैरह चलत हे। ये साइड ले नहीं जान को। ये साइड झूला बा। बाकी अभी जात हे। फाइनली मड़ई घूम डरे ना मेला ला। कहीं कुछ। घूम डरे संगवारी, अभी खाए बर आत हन, ये दे गुपचुप। अंदर में पास में खा के देखो। कुछ बोलना चाह रहे हो आप लोग? इधर पास, इधर पास चल। इधर पास। हाँ? चल ना, तो इधर तरफ संगवारी हो, अंकल चाइनीज पकौड़ा, गुपचुप वगैरह सब रखे। अरे, दूर से मेला कुछ इस प्रकार दिख रहा है। चाइनीज पकौड़ा आ गया। स्टिक नहीं दे हे संगवारी हो, साथ में खाए वाले मम्मी बोले स्टिक कहाँ है करके। बाकी ये मेला के पीछे साइड ये देखो मधु जात हे, अभी हमन शॉर्टकट रास्ता से जावत हन करके। ये देखो यहाँ बस अभी संगवारी हो मेला घूम चुके हन और अतना जल्दी मेला खत्म हो जाही नहीं पता रहिस हे नया। हाँ, देखो बाकी हमन जात हन अभी। एवरेज ही पर। काहे? मेला। छोटे। हमर रास्ता भूल गए गाइस। रास्ता भूल गए। तो शायद मोला लगत हे था इस साइड से नो हरे, ये साइड से हरे। अच्छा हाँ, मार्केट आत रहे हन। संगवारी पहिली ना, ये तो लॉकडाउन में मार्केट लगे रहिस, यहीं जहाँ मेला होइस वहाँ। हाँ, कैसे लगिस मेला? अभी बताऊँ का? कैसे लगिस? एवरेज है। पर हिंदी में बोलते, छत्तीसगढ़िया ब्लॉग हरे। मतलब मीडियम, मतलब कहाँ एकदम हमन ज्यादा अच्छा ना, एकदम ज्यादा बेकार, मतलब मीडियम। अरे ये कहाँ आ गए मम्मी? संगवारी हो मंदिर तगड़ा लगत हे यार। संगवारी हो शिव मंदिर देखो, एकदम मस्त लगत हे। केदार वाले सीन बना हे, केदारनाथ नहीं, मस्त लगत लेकिन मंदिर ह। कैसे लगत कमेंट में बताओ। शिवनाथ मंदिर, शंकर भगवान के मंदिर है। बाकी सुनसान हो गए पूरा रोड ह। पगली। रवि वर्मा वाले हे, निकलबो दुकान से ओदे। यहाँ सारत ने संगवारी हो, लेकिन ना मैं वहाँ लेकिन मोला एती रास्ता नहीं पता रहिस, मोला नहीं पता रहिस कि यही होवत करके। लेकिन सेती ओती गे नो, माँ कहात रहिस, लेकिन हम नहीं गए। तो लेगते नहीं। सामने सामने चला तो मैं आई नहीं पता। अरे, यहाँ से तो दिखत हे। अरे हाँ यार, हमन ध्यान नहीं दे संगवारी हो, देखा तो पीछे से दिखत हे, यही से हमन ला दिख जतिस मेला, हाँ, बट लेकिन ये ध्यान नहीं दिया। बाकी घर में जाके मिलथन संगवारी हो, बने रहो ब्लॉग। संगवारी हो, आप मन एक अउ चीज बतात हूँ, चप्पल मोर टूट गए हे, अउ चप्पल ला टूटे टूटे पहन के आत हूँ, पूरा मेला घलो घूम रहे, चप्पल इतने टूटे हे। अउ आराम से रेंगा संगवारी हो, रेंगा नहीं सकत। अब कैसे करबे, जावा जावा टूट गए हे त। अउ सिलवा भी नहीं सकत रहूँ अभी। सोचे नया लूँ करके, बट मन नहीं, इस पर नहीं ले हूँ। फाइनली हमर पारा म पहुँच गए हमन ह भिलाई के। हमारे घर आ चुके हैं। अभी तो बोलेस ना, अभी खोल, गेट ला खटखटात रहो, मत खोल, मैं खोल डालूंगा। ऐसे लगे हैं। ए बिट्टू! हट तो। बिट्टू घर में नहीं है का? ये वो चप्पल है। तुम्हारे देखो ना भाई अंदर। कितना टाइम लगा था रे? मोर बर काला स्कूल। कुछ नहीं मिला। कुछ नहीं रहा तोर बर। मोर बर काला हाथ खा सकता। सैंडल यहाँ तो पापा नहीं आए रे। तो थोड़ा पापा तुम्हारे पता ही नहीं। संगवारी हो चलते हैं, हम तो नहीं गिसे वो काला हो कहा था। अभी 20 रुपया लूंगा। 20 रुपया लेगा। पैसा तो मेरे पास है। पापा ये ना है। एयरबड। तो संगवारी हो, अच्छा लगिस हे ना यार, हमन गाँव में जाथन घूमे बर, बट अपन भिलाई में होथे मड़ई वगैरह। कैसे लगिस ना तोला? अच्छा लगिस। अच्छा लगिस संगवारी हो, आ गए घूम के, खाना ही मेन रहिथे। बाकी गुपचुप अउ चाइनीज तो थोड़ा खान, बाकी ज़्यादा कुछ नहीं रहिस, कुछ खाए भी नहीं। एमन गेम खेलत हे, कहो बिट्टू नहीं, मम्मी गे रही। बाकी संगवारी कैसे लगिस ब्लॉग, कमेंट में बताओ। इस ब्लॉग में ज़्यादा कुछ है नहीं और मन खाना खाबो नहीं। तो मिलते हैं संगवारी नेक्स्ट अच्छा वीडियो के साथ और कुछ नया टॉपिक में बनाऊँ। तो आप मन सपोर्ट जरूर करो और रिस्पॉन्स दे करो संगवारी, कमेंट वगैरह करे करो। बाकी मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।